आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। चैते में चढ़ल बाटे पर जवानिया, पता नहीं डाले कौन जरावा में पनिया है, जरावा में पनिया है, जरावा में पनिया है। चैते में चढ़ल बाटे पर जवानिया, पता नहीं डाले कौन जरावा में पनिया। छोटी चाके से गाता रहे लागल रे, होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग मोजा स्टूडियो। रहे लागल रे। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर लीची मोजा रहे लागल रे। छोट नहीं धरी एकर लीचिया के साइज, एकरा जो बनावा से होई कम्प्रोमाइज, छोट नहीं धरी एकर लीचिया के साइज, एकरा जो बनावा से होई कम्प्रोमाइज। पूरा बेर से भहराए लागल रे, होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर लीची मोजा रहे लागल रे। ओठा बाटे लाल एकर लीची होई लाल रे, होई लाल रे, लीची होई लाल रे। राहुल राजधानी अमित छोड़ी नहीं माल रे, छोड़ी नहीं माल रे, छोड़ी नहीं माल रे। ओठा बाटे लाल एकर लीची होई लाल रे, राइटर अरबिया नहीं छोड़ी माल रे। अभी से चंदन लरिया लागल रे, होय मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, हम मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे, ई मुजफ्फरपुर के लीची मोजा रहे लागल रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।